खबर गुआंढी सूबे राजस्थान तो जिथे हनेरी की वजह के नाल हुई है ਵੱਡੇ पद्धर ते तबाही। नागौर दे विच मोबाइल टावर डिग गया, तेज हनेरी दे विच मोबाइल दा टावर डिग गया ते कैमरे दे विच इह भयानक मंजर कैद भी हो गया। शहर ते पिंडां दे विच कई दरख्त भी डिगे ने। राजस्थान च हनेरी दी तबाही वेखण नूं मिली है। कुछ ही पलां च टावर डिगण दीयां तस्वीरां, जी हां टावर डिगण दीयां तस्वीरां तुहाडी टीवी स्क्रीन दे उत्ते राजस्थान दीयां तस्वीरां ने। हनेरी दे नाल तबाही उत्थे होई है, जबरदस्त हनेरी राजस्थान दे विच और उसकी वजह के नाल मोबाइल टावर ही डिग गया। बहुत मजबूत या कहिए कि नींह जिहड़ी हुंदी है मोबाइल टावर की बहुत मजबूती के नाल बनाई गई हुंदी है ताकि बहुत कोई झक्खड़ हनेरी आवे तो कोई दिक्कत ना हो, मोबाइल टावर खड़ा रहे। पर मोबाइल टावर डिग गया, सोचो कितनी जबरदस्त और तेज हनेरी उत्थे आई होगी और मोबाइल टावर ही डिग गया। उसदियां कुछ तस्वीरां कैमरे दे विच कैद होईयां ने, वो भी तुहानूं दिखा रहे हैं। कई दरख्त कई थावां दे उत्ते राजस्थान तो खबरां आ रहीआं ने कि टुੱटे ने। उसकी वजह के नाल बहुत सारे लोगों को दिक्कत आईयां ने, ट्रैफिक नूं लैके दिक्कत आई है, यह भी साडे कोल जानकारी पहुंच रही है। तो राजस्थान दे विच मोबाइल टावर किस तरीके नाल डिग्या है ये तस्वीरां बयान कर रही ने और तेज हनेरी की वजह के नाल यह पूरा हादसा वापरिया है।